Good morning, dear students. Today we learn in English. Yes, start. Sound of U. बच्चे आज हम करेंगे साउंड ऑफ यू. क अ ब कप. ट अ ब टब. ब अ न बन. ह अ ट हट. प अ प पप. ग अ न गन. स अ न सन. ब अ स बस. बच्चे हमने इसी तरह से साउंड ऑफ मतलब यू रीड करना है. यस स्टार्ट. कप हग रब सब टब. बग हग मग रग टग. बन फन गन नन रन. बट कट हट नट रट. बक डक लक प्लक सक. यस बच्चे राइट एंड लर्न and share in group. Thank you students. Have a nice day.